भाई, सारे भाई ने राम राम। भाई, मैं थारा भाई अमन टाक, एक दो भाई जानता भी होगा, ना जानता तो भाई बता दूँ, थोड़ी बहुत पोइट्री लिख लूँ भाई, और थोड़ी बहुत शायरी, और कोई गलती हो जा तो भाई छोटा भाई समझ के माफ़ करिए, ठीक है भाई। यो भाई, अभी एक भाई सुना रहा था भाई प्यार के लिए, तो भाई घणा टूट रहा था, तो भाई प्यार की आज सच्चाई बता दूँ भाई ने। एक छोटी शायरी है भाई, के झूठी दुनिया और झूठे रिश्तेदार सैं, के झूठी दुनिया और झूठे रिश्तेदार सैं, और प्यार पूर कोए ना करता मेरे भाई, या तो साला आजकल का व्यापार सै। ठीक है भाई, प्यार पूर कोई ना करता है, तो साला आजकल का व्यापार सै। ठीक भाई, सच्चा प्यार नहीं मिलता आज के टाइम में। एक भाई तो आपां देसी से हैं, तो भाई कॉलेज में पढ़ा करते, तो एक छोरी पसंद आ गई भाई। अब अपना थोड़ा भाई वो है देसी पने में रहना, और वा थोड़ी हाई क्लास की छोरी। उस टाइम तो फोन भी छोटा सा ही ले रहे थे, तो उस पर छोटी सी लाइन लिखी भाई एक, कि मैं देसी सा छोरा हूँ, वा छोरी डीयू में पढ़न आली थी। कि मैं देसी सा छोरा हूँ, वा छोरी डीयू में पढ़न आली थी। मेरे धोरे फोन सस्ता सा, अर वा 11 प्रो राखण आली थी, अर वा 11 प्रो राखण आली थी। अब भाई भी ले लिया, वो तो पहले नहीं था भाई। ये थोड़ी दो लाइन लिखी है। रे मिलेंगे जरूर, तू इंतजार तै कर। रे मिलेंगे जरूर, तू इंतजार तै कर। अर इबे दूर हूँ ते के होया, तू दूर रह के मन्ने प्यार तै कर। भाई, कई भाई अपनी बंदी ने भाई बहुत याद करे, घणा याद करे। तो नशा नुशा तो भाई हम भी ना करते खैर, पर वो यादां का नशा होवे नी भाई, वो ही बहुत होवे। तो भाई एक छोटी लाइन लिखी भाई कि नया नया लाग्या रोग नशे का, तू तै फेर भी याद पुराणी सै। कि नया नया लाग्या रोग नशे का, तू तै फेर भी याद पुराणी सै। तू हासण लागी गहरा गैला, अर म्हारी आंख्यां में आज भी पाणी सै। नया नया लाग्या रोग नशे का। अर भाई तंग नहीं होया करें, एक शायरी सुना दूं भाई ने छोटी सी। छोरियां पाछे जे छोरे है नहीं घणे, तो अपने पाछे ही बहुत छोरी, कोई दिक्कत नहीं। जे तेरे पाछे छोरे 60 सै, तो छोरियां की कमी आड़े भी कोन्या। जे तेरे पाछे छोरे 60 सै, तो छोरियां की कमी आड़े भी कोन्या। अर तेरे की ढाल सबने मिल जाऊं, यार इतने माड़े भी कोन्या। ये भाई अपने भाइयों के लिए कि भाई मैं भी हुक्का पिया करूं भाई, अपने इधर अधिकतर हरियाणा के हुक्का ही पिया करें। तो भाई महफिल में बैठण का शौक है, पर कदे कोई नशा नहीं अपनाया। महफिल में बैठण का शौक है, पर कदे कोई नशा नहीं अपनाया। अर हुक्का तो हमने भी बहुत पिया मेरे भाई, पर कदे दारू के हाथ नहीं लाया। एक छोटी लाइन लिखी भाई कि प्यार ने बर्बाद कर दिए, ना माणस तै हम भी कती ओके थे। कि प्यार ने बर्बाद कर दिए, ना माणस तै हम भी कती ओके थे। अर फायदा तै तेरा कदे ठाया ही कोना, ना म्हारे पे भी घणे मौके थे। एक छोटी सी लाइन लिखी भाई, कई बार होवे छोरी जता नहीं पाती, अर प्यार तै करे है पर, रे मेरे तै प्यार तै करे है, पर जताती ना है। रे मेरे तै प्यार तै करे है, पर जताती ना है। अर मेरे तै मिलणा तो चाहवे है, पर किसे तै बताती ना है। ये अपने यंगस्टर भाई है ना जो भाई अपना स्ट्रगल कर रहे हैं, पढ़ाई कर रहे हैं, एसएससी पढ़ रहे हैं कई भाई, तो उनके लिए छोटी सी लाइन लिखी भाई। रे इबे बर्बाद हूँ तै काल आबाद भी होऊंगा। रे इबे बर्बाद हूँ तै काल आबाद भी होऊंगा। अर इबे आम सूं तै काल आसमान भी होऊंगा। के भोले बाबा दो वक्त की रोटी सबने नसीब करिए, अर जो मेहनत करे उन्हें कामयाब जरूर करिए। अर सुणी सै तेरे मंदिर में दूध चढ़ाण तै तमन्ना पूरी हो जा है। जिन धोरे रोटी खाणे के रपिये ना हैं, वे दूध कित तै लावेंगे, अर भोले तन्ने क्यूकर मनावेंगे, थोड़ा उन पे भी रहम करिए। अर सुणी सै या दुनिया तन्ने मतलब तै याद करे है, खैर सारे तेरे बाळक हैं भोले, सबने माफ करिए। जय। एक भाई छोरी खातर लिखी थी थोड़ी सी, पोइट्री है भाई अपणी। तो भाई छोरी जुकर अपने घर के चक्कर में भाई छोड़ दे छोरे ने, कई आगे हो भी रहा भाई, कई आई गैल। तो भाई वो फोन आया आज और बोली, आज के बाद मेरा फोन नहीं आओगा। अर एक बात बता, मेरे जाए पाछे की ने लाडो कह के बुलाओगा? मेरे माँ बाबू ने मेरा रिश्ता तय कर दिया है और मैं उनके खिलाफ जा नहीं सकती। अर प्यार तै मैं तेरे तै घणा करूँ हूँ, पर अपने माँ बाबू तै तन्ने मिला नहीं सकती। इज्जत का सवाल है, मेरे बाबू की जुबान दे के आया है। इज्जत का सवाल है मेरे बाबू की, जुबान दे के आया है। अर मेरी बेटी मेरा सर ऊंचा करके जाओगी, दिल में अरमान लेके आया है। अर भाज तै जाऊं तेरी गैला, अर भाज तै जाऊं तेरी गैला, पर मेरे भाइयां का निकलना मुश्किल हो जागा। चार बालकां में खड़ा होके उनका सर नीचे हो जागा। अर आज अपनी लास्ट बार बात होवे है, इन बातां ने दिल में बैठा लिए। प्यार करे तो किसी सुथरी सी तै करिए, किसी भूंडी सी ने अपने दिल में ना बसा लिए। एक भाई ये छोटी सी लाइन लिखी कि तू जारा टॉमी पैरणिया, म्हारे गल में सूती खेसी रै, तन्नै मैडम कवै सै सारे शहर में, म्हारी बोली जमा देसी रै, म्हारी बोली जमा देसी रै। भाइयों, अब अपने किसान भाइयां का बहुत रोला सा चाल रहा था, तो किसान भाइयां पे भी दो लाइन लिख रखी भाई छोटी कि दिन में तै करे खेतां में काम अर रात जिनकी काली सै, कि दिन में तै करे खेतां में काम अर रात जिनकी काली सै, बहुत जोड़ लिया हाथ पा, इब हाथ ठाण की बारी सै। अर गैल खड़े बड़े कलाकार म्हारे किसान भाइयां के, इब सिर्फ जंग का ऐलान कर दो। अर गैल खड़े बड़े कलाकार म्हारे किसान भाइयां के, इब सिर्फ जंग का ऐलान कर दो। अर मेहनत का हिसाब मांगे म्हारे किसान भाई, उनके मेहनत का फल उनके नाम कर दो, रै उनके मेहनत का फल उनके नाम कर दो। भाइयों, ये इब रेप होया था एक मनीषा, अपने यूपी की छोरी थी, तो उसके ऊपर भी भाई थोड़ा छोटी लाइन लिखी है कि यूपी प्रशासन इतना शरीफ है नहीं जितना उसे बताया जा रहा है, कि यूपी प्रशासन इतना शरीफ है नहीं जितना उसे बताया जा रहा है। और ये सरकार, ये तहकीकात सब झूठी हैं, ये सरकार, ये तहकीकात सब झूठी हैं। हम जानते हैं उस गरीब परिवार को दबाया जा रहा है। के मंजिल दूर है इबे पर रुकणा नहीं, अर मजबूरी घणी आओगी पर किसे आगे झुकणा नहीं। अर या वा जमाना है जित कला तै ज्यादा रपिया जरूरी है, अर या वा जमाना है जित कला तै ज्यादा रपिया जरूरी है। सफर घणा लंबा है अर घणी दूरी है, पर डरे हम भी कोन्या, हालातां तै लड़ने की तैयारी अपनी भी पूरी है। अर सुणा सै चोर के घर में चोरी कोई चोरी ना होया करे, अर सुणा सै चोर के घर में चोरी कोई चोरी ना होया करे। अर गलत कह मेरे भाई लोग, हर कामयाब इंसान के पाछे कोई छोरी ना होया करे। ऊं तो मन्नै अपने प्यार पर पूरा भरोसा है, पर आजकल वा मेरे तै अपने व्हाट्सएप का लास्ट सीन छुपाण लाग गी। ऊं तो मन्नै अपने प्यार पर पूरा भरोसा है, पर आजकल वा अपने व्हाट्सएप का लास्ट सीन छुपाण लाग गी। अर कदे आप आप करके बोल्या करदी, आजकल मन्नै तू तू कह के बुलाण लाग गी। अर भाई, एक बार यो छोरा पे घणा नाम आवे कि भाई छोरे पहल करें, बाद में छोरी कुछ भी हो जा, अपना छूट जा भाई, एक दूसरे तै अलग हो जा, नू कहो इसने तो मेरा फायदा ठाया था। तो उस पर दो चार लाइन लिखी कि मैं दूर दूर रहा करदा, तू आपे पास आया करदी, मैं हाथ पकड़न ते भी डरा करूँ था, तू आपे गले कै लाया करदी। अर इब मेरा कसूर बतावे है, अर या जिस्मानी प्यार तन्ने शुरू किया था, आज मन्ने गलत बतावे है। एक छोटी लाइन भाई बाहण के लिए लिखी कि अपनी बाहण ने तो कहवे तू लाडो, अर दूसरे की ने कहवे माल। कि अपनी बाहण ने तो कहवे तू लाडो, अर दूसरे की ने कहवे माल, वा भी किसे की बाहण है मेरे भाई। नू चार बालकां में खड़ा होके किसे के घर की इज्जत ना उछाल। एक और सुनिए भाई, रै माटी ते जुड़े माणस हाँ, अर एक दिन माटी में मिल जाएंगे। रै माटी ते जुड़े माणस हाँ, अर एक दिन माटी में मिल जाएंगे। अर गंगा नहाण की जरूरत कोना मेरे भाई पाप धोण खातर, आच्छे कर्म कर, पाप ते अपने आप धुल जाएंगे। बस ब्रदर, इतनी आवाज के लिए। ठीक है भाई, धन्यवाद भाइयों।